गाइस अस्सलाम वालेकुम साथियों, आई होप त सब ठीक हूंदव। अॼु मां आयो आहियां हिन वक़्तु मीरपुर ख़ास ऐं टंडो लहर जे विच में हिकिड़ी ख्वाजा मंडी आहे। ख्वाजा मंडी में अॼु मूंखे अंब वठणा आहिनि। हीउ तजुर्बो तव्हांखे असीं ॾेखारियूं था त जे तव्हांखे ख्वाजा मंडी मां अंब वठंदा त उहे कीअं पवंदा। ऐं आमतौर ते असीं अंब जी पेटी वठंदा आहियूं, 600-700-800 रुपया मिलंदी आहे। ऐं चयो वञे थो त तव्हां मंडी मां पूरो कटो जेको आहे मण जी तादाद में वठंदा त तव्हांखे बहितरीनु पवंदो। सो हीउ अॼु जो जेको एक्सपीरियंस आहे इहो आहे, थी सघे त तव्हांखे बि कमु अची वञे। तव्हां आख़िर मंडी मां पूरो कटो या मणनि जी तादाद में तव्हां वठी करे उनखे पाण पैक कंदव त इहो तजुर्बो कीअं रहंदो ऐं तव्हांखे अंब बहितर मिलंदा या न मिलंदा। सो लेट्स गो, हलूं था अॼु ख्वाजा मंडी में अंब वठणु। देवाल ख्वाजा मंडी जा अंब कीअं आहिनि? सुठा हूंदा आहिनि? भला हूंदा आहिनि? अच्छा, माण्हू वठंदा न हिते अचणु? पूरो हिते हूंदो आहे। सस्ता मिलंदा? सभ खां बहितरीनु मंडी में अंब कंहिंजा आहिनि? अच्छा ठीकु आहे, पोइ मूंखे वठी हलो, किथां वठां मां? दादा GM सां गॾु आहियां मां हिन वक़्तु ख्वाजा मंडी में। दादा GM मूंखे जेको आहे हींअर खटा ॾेखारिया आहिनि ऐं दादा GM जो चवणु आहे त हितां जो जेको अंब आहे उहो बहितर हूंदो आहे। दादा GM छा था चओ? हाँ, हिते जो अंब माशाल्लाह पंजाब जा माण्हू ईंदा आहिनि वठणु ऐं इस्लामाबाद खां तक़रीबन हर सूबे जा माण्हू हिते अंब खणणु ईंदा आहिनि, छो जो हीअ मंडी माशाल्लाह मशहूरु बि आहे। पहचान हर माण्हू हिकु हूंदी आहे। मूंखे 3 ॾींहं लॻा आहिनि हिनखे ॻोल्हींदे, अॼु ख़बर पई त कंफर्म इहो वारो कटोल आहे। ओए होए होए होए, मूं वरी वरितो आहे। इन जी पहचान ॾुखी आहे? पहचान हर को नए माण्हू जेको हूंदी बाक़ी पुराणो हूंदो उहो ई सुञाणे सघे। अच्छा, पोइ हाणे छा आहे अनवर अटोल जो इहो कटो घणा आहिनि? इहे सम्झो 2000 जो वरितो आहे। 3 पैतियूं वठां थी। अच्छा, हिकिड़ो ॿियो टेक्निकल शइ इहा आहे त अंब सुठो जो तव्हां ईंदव, तव्हांखे कीअं ख़बर पए? दादा GM खां टिप्स था वठूं त सुठे अंब जी असांखे कीअं ख़बर पए, निशानियूं कहिड़ियूं? जीअं दादा GM तव्हां ॾिसो पिया, हीउ बिल्कुलु फ्रेश अंब आहे, हिन पाउडर लॻो पियो आहे। हीउ जेको वाइट ॾिसण में अचे पियो हिन जो पाउडर आहे। हीउ जूस जेको लॻो पियो आहे हीउ हिन जे ताज़े हुजण जी निशानी आहे। हिन मां बि तव्हां ॾिसी सघो था, बिल्कुलु हिन ते बि पाउडर आहे, यहाँ ते पाउडर लॻो पियो आहे। हीउ फ्रेश माल आहे बिल्कुलु, हीउ ॾिसी सघो था तव्हां। हीउ वाइट पाउडर आहे। ॾिसे अगरि तव्हां पुराणो अंब ॾिसंदो त हुन में इहो पाउडर तव्हांखे ॾिसण में कोन्हे पियो। अच्छा, माना पाउडर अञा नज़र अचे ऐं रस लॻल हुजे जो मतिलबु त इहो ताज़ो पटियल आहे। इन अंब खे वठणु घुरिजे ऐं पाल करणु घुरिजे घर में। ज़बरदस्त। हिकिड़ी नई टिप बि मिली, अचो त इन शइ खे बि तव्हां ज़हन में रखिजो। मार्केट में तव्हां सां मिलियासीं, हाणे अची विया आहियूं घर। सो ॾिसूं त हिन पाचके मां केतिरा बॉक्सिस ठहनि था। थोड़ा घणी पेतियूं ठहियूं? 70 किलो जूं ठहियूं पेतियूं, 9 पेतियूं माशाल्लाह। मिलाए करे या तो बरकत पई। हाँ ना, बरकत पई।